संगवारी हो, ऊपर से नजारा कैसे है, ये देख, खचाखच लबालब भीड़ है। हाँ, अब्बड़ ऊपर। और ये देखो, दो ठिन आकाश झूला। ड्रोन व्यू बना दे भैया। अब बढ़ी स्पीड। अब चलो। ए भाई, भाई, भाई। ए भाई, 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 भाई। तो जय जोहार, जय हिंद साथियों। एजे व्लॉग्स छत्तीसगढ़ चैनल में आप जम्मो झन के फिर से एक बार स्वागत करत हूँ मोर नया ब्लॉग वीडियो में। और आज मैं ह दूसरा बार फिर आ चुके हूँ राजिम में आप मन ला नाइट के नजारा दिखाए बर। ये दे सामने में लगे है मीना बाजार। अभी चलबो हमन ह मीना बाजार के लिए। मैं एकदम बीच रास्ता में आ गया हूँ राजिम के, एकदम वो चौक डहान हूँ संगवारी हो। और ये पीछे देखो, पीछे है पेट्रोल टंकी और सामने एकदम तगड़ा वाला आकाश झूला दिखत है। तो चलो चलथन संगवारी हो, एक बार फिर मजा के लुत्फ उठाए बर बने रहू ब्लॉग वीडियो में। और ये देखो संगवारी हो, कई ताबड़ू वाला माहौल। ये देखो, अउ ये दे जगह जगह चिकी बम बेचत हे। अउ ये दे, ये का है? नया टाइप के है। कैसे टाइप के बना? और ये देखो भाई साहब, मस्त मस्त है ये बच्चों के लिए झूला। और ये देखो, एक आकाश झूला तो अभी रुका हुआ है, अभी चलता नहीं। अब ये देखो संगवारी हो, ये देखो, आकाश झूला चालू हो गया। आकाश झूला, सबसे बड़े वाला आकाश झूला में झूलबो, आप मन ला दिखात हूँ मैं। हिम्मत वाले कलाकार आए इस बार। ओहो, आज तो बहुत लोग आए हैं। अरे भाई, टिकट बढ़ गया यार। ये देखो, थोड़ा दिन पहले आए रहे हों तो आकाश झूला के 60 रुपया चार्ज रहिस हे, अभी आए हों तो 80 हो गए हैं। ये नाइंसाफी है भाई। और ये देखो, पूरा खाए पिए के जगह जगह सामान लगे हुए हैं दुकान मन ह। और ये देखो संगवारी हो, एकर का बनत हे, स्वीट कॉर्न चीज पॉपकॉर्न। ओहो, भुट्टा वाला खाथन तिही हरे पॉपकॉर्न। अउ ये देखो भाई, बैग के अच्छा अच्छा दुकान लगे हे भाई, 300 रुपये में, 200 रुपये में, 150 रुपये में। वाह। अउ ये दे मथुरावासी चाट भेल सेंटर। ये दे सब दुकान ला देखत हव, एकदम मस्त लाइन से लगाए गए हे। ये दे भेल के दुकान मन ला। अउ ये देखो भाई, मुंबई फैंसी ज्वेलर्स। वाह, कई बेहतरीन टाइप के लगाए गए भाई। ये देखो, पूरा ज्वेलरी की दुकान मन ला देखो, ये देखो, मस्त मस्त बनाए गए हे। अउ एकर बीच में पुलिस सहायता केंद्र, ये दे, एकर घलो बनाए गए हे, आप मन देख सकत हव। ये दे, तो ये देखो संगवारी हो, कैसन अकन बंधी ला ये दे तलत हे, चाउमीन बनात हे, देखत हव, गाड़ा अकन चाउमीन। ओहो, ये बड़े वाला आकाश झूला में तो कई झन चढ़े संगवारी हो, हमन ला मिलही कि नहीं मिले टिकट, तेला देखत हन। अउ ये देखो, गोल गोल चरखा वाला, ये दे, खतरनाक टाइप वाला झूला, वो दे, पुलिस वाली मैडम मन घलो झूलत हे। ये दे, ये हरे भैया, एमे नहीं झूमन, एमे चक्कर खा जीबो भैया। ये खतरनाक टाइप वाला है। अपन मन ये वाला झूला में चलथन, आकाश झूला में। 80, ये देख भाई, रेट बढ़ गया, 80, 80 कहात हे। ओहो, अउ ये देखो संगवारी हो, ये देख, कई ताबड़तोड़ एकदम खचाखच भराए भैया। ये देख, हमन ला जगह नहीं मिल पाही, ऐसे लागत हे भीड़ के देखे। ये आप मन देखत हव, झूले बर ये दे लाइन में इसने लगे लगही भैया 1 घंटा ले, तब कहीं जाके हमन, हाँ, पहुँचबो। अउ ये देखो, ये उती खचाखच सब भरा है। ये दे। सुन ना, जाबो। हाँ, चलो, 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 चलो। हाँ, मोर हो गे टिकट ह, वो दे ओकर मन सन चार झन के संग। चलो भैया, मोर टिकट हो गे, अब लाइन में लगे हन। अउ कतका बेर में पहुँचथन तेला देखथन संगवारी हो, के मिनट लग जाही तेकर कोई पता नहीं है, आधा घंटा लग जाही का 1 घंटा। अभी हमन चलो लाइन में लगथन। फिर आप मन ला ऊपर से नजारा दिखात हूँ। आहा, ये देखा तो लाइन ला, ये दे ऊपर वाला मन ह, अउ ये दे हमर लाइन भैया। ये मन कैसे करथे रे भाई? तो ये दे संगवारी हो, हमन हा अब्बड़ बेर के लाइन में लगे लगे अभी पहुंच चुके हन आकाश झूला के ऊपर मा। अउ ये देख सकत हो, ये कर ले भरे जात हे डिब्बा मन में। अउ ये सबसे बड़े आकाश झूला हरे, जेमे हमन हा चढ़बो ते हा। अउ एमे 26 ठिन डिब्बा हवय, अउ टोटल कहे जाए तो 104 आदमी ला एके राउंड में घुमा के खतम करही। तो ये दे बस थोड़ा देर में मिलथन आकाश झूला में। तो ये दे संगवारी हो, हमन बैठ गए हन आकाश झूला में। ये दे बड़ देर बाद में। अउ ये देखत हो, सीट मन एक एक करके फुल होवत हे। अभी थोड़ा देर में आप मन ला दिखात हव नजारा कैसे हे तेला। हमन भी बना देन भैया। अब बढ़ी स्पीड। अब चलो। ए भाई, भाई, भाई। ए भाई, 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 भाई। अब लगी अब। अरे भाई, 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 भाई। नहीं, उतना भी नहीं है। नहीं तो वो लड़का रच लागत भाई। कसम से कहा था। अब लगिस भाई, असली। भाई ते। लगत भाई। अरे गजब। ए दाई, मोर हाथ कांपे ल धर लिस इस बार। ये देखो। ए भाई, भाई, हालत खराब हो गए आकाश झूला में। ओ भाई, उतार दे यार। पहली बार का मजा खतरनाक है भाई, याद रहेगा। ऐसा कभी झूले नहीं। हाँ। ए भाई, भाई, भाई। आजा, आजा, आजा। उतार दे रे भाई, बस यार। डरावना एक्सपीरियंस, पहला एक्सपीरियंस। पहला एक्सपीरियंस बहुत ही खतरनाक, डरावना। ए भाई, भाई जी धक धक कर रहा है अभी भी। देखो भैया जी, यही अब बड़े वाला आकाश झूला झुलावत हे। ये दे भैया जी, यही कर ले ऑपरेटर करत हे। के राउंड घुमाथस भैया? डेढ़। ओहो, अब ये देख सकते हो भाई, अब हमन तो झूल रहे, अब हमन चलथन भैया आगे मीना बाजार में, अउ का का लगे हे तेला देखथन। अउ ये भैया पहली बार तो बहुत खतरनाक रहिस हे, हालत गंभीर हो गए। हाँ, चलो भैया बाहर निकलते हैं यहाँ से। पहला बार बहुत ही अद्भुत। हाँ, तो कैसे लगिस संगवारी हो आप मन ला ये मीना बाजार के नज़ारा दिखाए हों ते ह? अगर वीडियो पसंद आइस होही त एक लाइक कर दू, और जे चैनल में नया आत हो वो चैनल ला सब्सक्राइब कर दू। बहुत जल्द आप मन ला मिलत हूँ एक नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय हिंद।